गुल बनी लकड़ी ढो ढो के कहिए ले बाबूजी ले कहते ये बाबूजी कस लाती ना अरे ई कहां से आ गया उहे ना अरे ये कहां हो ई का अरे ई लकड़िए जन तरह रास्ता में रख देले बड़ा तो सोचे कि साइड कर दी केहू को होई लेके चल जाई कोई के होई लेके चल जाई इहे तू करेलू बात तू ना झूठ मूठ के सब का करता है हम ये सब काम करी ना ओने खूब डिंगा हाकेलू कि हमार हई बा हौ बाटे तनी हेने आइबू हमामा मेले आई आ मार के यही को बना के चल देलू आ कहलू कि हमारा सब कुछ बाटे आ लकड़ी ढोतड़ू तो का करी तार से कहीं की लकड़ी होई ना तारा अच्छा लगी कह दी कि चूल्हा पोता करी ना तारा अच्छा लगी ऐसे ना बताइनी हाँ हम गरीब परिवार के बानी हमनी के लकड़िए पे खाना बनेला गोबर उबर सब पाती ना हर चीज करी ना ए यार हम कहता ना मन में सोचले रही कि चल कहता ना आ तू मार बतावत रहू कि हमार घर के है तना बहुत अमीर हई तो हई हौ हई बाटे हौ बाटे गाड़ी बा 4 व्हीलर बा आ 4 व्हीलर बा ना हमार बाबूजी रोज ले जाई ना पकौड़ी बेच के वही 4 व्हीलर से आई ना जाई ना अरे ठेला बा तो वो कम बा का 4 व्हीलर से अरे बाप रे बाप ओने के तू 4 व्हीलर कहलू हो तब का चीज के कही ना जौन देखले बानी शुरू से अंत तक वो करे के ना 4 व्हीलर समझम बाप रे बाप हम समझत रही कि आई 10 ही है देखा अगर हम तारे के बता देती कि हम गरीब बानी हमारे घर में कुछ नहीं के तो तू हमसे से प्यार ना करता ये सब हम तारे के कह देनी और 4 व्हीलर छोड़ा ना हमारे घर अपाचियो भी है भाई अब हम तारा के का हम कहें अपाची जाना तेरा पत्थर बा दूगो चक्का बा घंटियों में बड़ुए टुन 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 बाजेला हमारा घर बा ना का ऐसे कह तड़ा माने तारा घर अपाचियो बा तब का आ घंटी लागल बा हाँ टन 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 हमार बाबूजी ओकरा के टिपेला ना तो टन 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 बाजेला तो आदमी साइड होखेला बाना अपाची बड़ुए 4 व्हीलर बड़ुए मगर तारा के हम का हम कहें हमरा तो बुझाते नहीं खे हम झाड़ झूठ के बारे तना रहेलू तो का करी अब बताव तहारो शिकायते न होई अगर दोस्त देखिए सन तो का कही सन यही से इहो कपड़ा हम मांग मांग के पहनी ना ई हमार गोई रानी दीदिया घरे ना तो उहे हमरा के दीदिया देले रहली है छोटकी बहिनी है बलुक देले रहली है मांगिए के पहनी ना का करी हमार बाबूजी 500 रुपया कमालन 200 के सब्जी आ जाला दिनों पर दिन महंगाई बढ़त रुए जाए आवे में गाड़ी भाड़ा के देखो तरह की लग जाता कहता ना दिनों पर दिन सरकार महंगाई बढ़ावता गरीब कैसे जी आधा गरीब तो भूखे मरत रुए यही पर तू हाँ के झूठ बोल के मैंने हमसे मैंने प्यार करलू ना तो हम का करती तू ही बताओ का करती हम कौन ऐसा गलती करी बनी दीपक अगर तू हमारे जगह पे रहता ना तो तू ऐसे ही करता देखो अब हम का गाड़ी दी सरकार के गाड़ी देम तो अपराध बनो तो गाली कैसे हम दे सकी ना लेकिन सरकार के भी सोचे के चाहिए हम तो तहरा के सोचले रही कि अपन माने प्यार हो अब से शादी करब लेकिन अब तो हम अगर हैसा न तुम्हें हमारे देखो ना प्यार में केहू ना धन दौलत ना दिखला ये दीपक और तो हम मान लो कि समझ सकत नहीं हमारे माई बाबू अगर जनिहन की तो एक्सेप्ट ना करी हम हमारे से शादी कर लो हम तेरे परिवार के बहुत खुश होकर हर चीज करम हर काम करम आ देखो ना तोरे के अरे तो हमार जोन खानदान है ओकरा में तू ना खप पैबू हम कहीं समझे में नहीं आवत हम जात देखा आज के बाद हम के समझा कि ब्रेकअप अरे तू ऐसे कैसे छोड़ देबा अरे तू तो हमरे की बहुत बड़े बड़े सपना देखले रहा ना कि अंजू तेरे से तो बहुत ज्यादा प्यार करना और शादी करके तोरे के 4 व्हीलर से घुमाइम तोरे के एरोप्लेन में चढ़ाइम वो सपना कहाँ गल दीपक देखो हम तारा घरे आज हम तो रानी कुछ नहीं के जात हम जात नहीं देखो आज देखो ऐसे मत कर गरीब बानी अरे गरीब के इज्जत होले देखो इज्जत होला हम समझता नहीं हम सब कुछ हम समझता नहीं लेकिन झूठ बोल के मैंने झूठ के मैंने
ई बढ़िया चीज नहीं थे झूठ बोले। अगर तोहार बहन रही अगर ऊ केहू से प्यार करी तो छोड़ दी तो तोरे कैसा लगे? ऊ कुल बात नहीं को काहे कही, झूठ काहे बोली? हाँ दीपक, हम जानते नहीं तू अमीर बाप के बेटा बड़ा, तारा भी धन बा दौलत बा और तू लोग पैसे खा लो जा, पैसे सूते लो जा, लेकिन गरीब के पास हम प्यार बा, व्यवहार बा। ऊ मन ऊ गढ़ कहानी मत हम जात नहीं अब। ठीक बा, देखा आज के बाद तू समझ कि मतलब तू अपना रास्ता हम अपना रास्ता, ठीक ना? ऐसे मत करो, हम मर जाए दीपक। ना दीपक, हमके छोड़ के मत जा, हम तेरे बिना ना रह दीपक। देखो रुको, यहाँ से पहले एक बात सुन के जा। अरे तुम्हारे नाम के हमारे पेट में बच्चा पले था, हम केकरे के मुंह दिखाए हम कहाँ जाए? हमरे खातिर नहीं बच्चा खातिर तो हमरे के अपना ला। हम उपाय कर दे, का हो गयो? पैसा ले लिहो, बस कर, पैसा के कोनो जरूरत नहीं के। अरे तो वही लोग जैसे आदमी तो इस धरती पर बेटी के आवे से पहले ही खत्म कर देते रहा। अब ज्यादा भैया, हम एक गरीब परिवार के बेटी बानी, इनका से बहुत ज्यादा प्यार करी ना। आज इनका नाम के पेट में बच्चा पलता, ये हमें कि अपनावे से इनकार करते रहे। तू ये बता भैया, हम कहाँ जाए? अरे यार, झूठ बोल के हमरा से प्यार कैले रही कि बहुत बड़ा घराना के हम हई वो प्लान। अब हमारा घर मान ला कि हम कैसे शादी करें, हमारा घर के आदमी एक्सेप्ट ना कर पाई हन। तो ई तारा पहले ना सोचे के चाहिए, पहले सोचे के चाहिए। ठीक बा, हम अपना हम सोचनी कि सब कुछ ठीक बाटे, ई बहुत झूठ कोनो ई खिलावना ना रह कि मजाक कर गरीब के का इज्जत ना होला। अरे गरीब तो हम कहाँ कुछ माने खिलावना समझ के खेलत रह। अरे यार, खिलावना समझ के हम ना खेलत रही तो चुपचाप अपने पर अपन शब्द बंद कर, बुझा गइल? ज्यादा लंबा चौड़ा मत सोच, आ चुपचाप इंगरा के एक्सपेक्ट करा जा कि इनका से शादी करा, आ ना तो एकरा से अगर बचल चाहत हो तो कहम एकरा से आगे काम बढ़ाई। ए यार, हम आ तहरा के हम बहुत अच्छा से जानतनी, अच्छा व्यवहार के जानतनी, अच्छा खानदानों के जानतनी, तो अच्छे से रह, अच्छे से निभावा, और चुपचाप ले जाके इनकरा के अपनावो। लेकिन हम घरे हमके कोई फिर दिक्कत तार मैटर बा भाई, तू समझ अपना घर के बारे में। होती बे माई बाप से ना बतैला, आ आज ले जीव त तार माई बाबू जान जे। तू चुप रह, ई इनकर मजबूरी बा, ई समझियन कि का ई कैसे अपना माई या बाबू से निपटियन, ई तार काम बा, इनकर काम नहीं है। तू समझ ए बात के, आ एकरा के निपटाव। ई आ तू चुप रह, तू घरे जा, आ हम ए बीच में आगुल बनी, एकरा बात बाप विश्वास ना हमरा बात पर। तू चुपचाप ऐसे सीधा घरे जा, हमार गारंटी बाटे कि ई तरह के अपने हन ना अपने हन तो फिर ई जइहन बक्सर। ठीक बा भैया, बुझा गेल तन की मतलब कि सोचत समझे के चाही। कौन ऐसा खिलवाड़ चीज ना है जिंदगी कोई के साथे खेला जाओ, बुझाता? तो सबसे बढ़िया चीज बा कि ज़्यादा दिमाग नहीं दौड़ावे के, जाके परिवार से राय मशवरा करके अपना लेवे काम बा। गरीब धनिक पर तू मत जा, सुंदर भी है ना, अच्छा लागत है तबे तो तू प्यार के लिए रह। हाँ वो तो बटले बा। हाँ तो बस अतने जरा धन तारा भी बहुत बाटे, लिया के जीव तारा धन के कमी नहीं के, अपनावा ओकरा के, आ ना अपनावे कोई तो वो कह दे कि ना अपनावे, ओकरा बारे में आगे ओकरा नहीं, आगे मत कुछ करे। ठीक बाटे, हम जन कहत तन हम बात मान ठीक लेनी। भले हम घरे ना रहब, अगर माई बाबू खदेलियो देन तब हम ओके कहीं रखब। ठीक बा, ये मतलब कि जबान है अपन दिमाग पर रखले होके चाहिए कि नहीं, यही जबान में या जवन बोलत उहे जबान ओहू घरी बोले के बाटे। एकदम ठीक बा, निकलो।